मसीह के ज़िंदा और जलाली नाम में सबको सलाम। खुदा का शुक्र करते हैं, खुदा बाप की तारीफ़ करते हैं आज के दिन के लिए, इस नई सुबह के लिए जो खुदावन ने हमें बख्शी है। वो जो खुदावन जो वादों का सच्चा है, वो जो बरहक है और सच्चाई से भरा खुदावन है। हम अपने बाप का शुक्र करते हैं, उसकी तारीफ़ करते हैं आज के दिन के लिए। बाप जी शुक्र करते हैं कि आज आपने हमें फिर नया दिन बख्शा, जिंदों की ज़मीन पे ज़िंदा रखा, ताकि जो कल हमने काम पूरा नहीं किया बाप आज उसे पूरा करके आए, आज फिर अपनी ड्यूटी पे चढ़ें और उस काम को पूरा करें जो आपने हमें बख्शा है बाप। आज हम आपकी मर्ज़ी पर और आपके पाक कदमों पे चलना चाहते हैं। हमें पाक करें बाप जी, हमें साफ करें ताकि आपके कदमों पे चलें, क्योंकि आप रहीम और रहम करने वाले बाप हो। आप अपने बच्चों पे तरस खाते हो, उन्हें रोज़ मौका देते हो, उन्हें रोज़ ज़िंदगी देते हैं ताकि हम संभल जाएं, ताकि हम उस काम को पूरा करें, उस मर्ज़ी पे चलें जो आपकी मर्ज़ी है, ताकि हम हमेशा की ज़िंदगी पाएं और वो भी अबदी ज़िंदगी पाएं। खुदाम जी आज के ज़िंदा कलाम के लिए शुक्र करती हूँ, जो पहला पतरस पहला बाप उसकी 25 आयत में यूँ माकूम है, लेकिन खुदा का कलाम अब तक कायम रहेगा। ये वही खुशखबरी का कलाम है जो तुम्हें सुनाया गया था। पाक कलाम पढ़े जाने पर खुदा की बरकत हो, खुदा का शुक्र हो। खुदा हमें बार बार मौका देता है, वो बार बार हमें तंबी देता है, वो बार बार हमें अपने कलाम से भरता है ताकि हम उसकी मर्ज़ी पे चलें और उसकी मर्ज़ी को पूरा करें। खुदावन जी इसी कलाम में लिखा है कि हर बशर घास की मानित है और उसकी सारी शान और शौकत घास के फूलों की मानित है। घास तो सूख जाती है और फूल गिर जाते हैं, लेकिन खुदा का कलाम जो ज़िंदा है, जो अबदी ज़िंदगी देता है, वो कभी नहीं ख़त्म होता। खुदा हमेशा हमारे साथ रहता है, वो हमेशा हमारी हिफाजत करता है, क्योंकि हम तूफ़ानी तुख़म से नहीं बल्कि गैर फ़ानी से खुदा के कलाम के वसीले से जो ज़िंदा और कायम है, हमें नए सिरे से पैदा करता है, हमें नई ज़िंदगी देता है, हमें नए जामे देता है। जब हम कलाम के मुताबिक चलते हैं तो कलाम हमें निखारता और संवारता है, वो हमें नया बनाता है। जिस तरह साया नबी की मार्फत में लिखा गया है कलाम में कि खुदावंद सदा तेरी रहनुमाई करेगा और खुशहाली में तुझे सैर करेगा और तेरी हड्डियों को कुव्वत बख्शेगा। बस तू सैलाबी बाग की मानित होगा और उस चश्मे की मानित जिसका पानी कभी कम नहीं होगा। आमीन, प्रेज द लॉर्ड। खुदावन कहता है हम हमेशा उसके कदमों में रहेंगे, हमेशा उस बाग में रहेंगे जहाँ जिसकी सड़कें भी सोने की हैं। वो हमेशा हमें अपनी कुदरत से भर देगा, वो हमें अपनी कुव्वत से भरेगा। हमें सिर्फ क्या करना है, उसके कलाम पर तवक्कुल करना है। कलाम जो ज़िंदा है, खुदा खुद कहता है कि मुबारक है वो लोग जो इस कलाम को सुनते और उस पर अमल करते हैं, जो उसकी मर्ज़ी पे चलते हैं, जो उसकी राह पे चलते हैं। तो खुदावंद हमें कुव्वत से भर देता है, अपनी पाक ताकत से भर देता है। अगर इसी तरह हम ज़बूर 103 में देखें, उसकी 15 में लिखा है कि इंसान की उम्र तो घास की मानित है और वो जंगली फूलों की तरह खिलता है कि हवा उस पर चली और वो नहीं और उसकी जगह उसे ना देखेंगे, लेकिन खुदा की शफ़क़त से उससे डरने वालों पर अज़ल से अबद तक है। आमीन। वो हमेशा हमें ज़िंदा रखेगा, वो हमेशा हमारे साथ रहेगा, उसकी सदाकत नस्ल दर नस्ल रहेगी। ये खुदा के वादे हैं, हमें उस वादों पे चलना है, उस कलाम पर चलना है जो खुदावन हमें कलाम दे रहा है। खुदा कहता है इस कलाम पे चलो और हमेशा की ज़िंदगी पाओ, और हमेशा की ज़िंदगी सिर्फ ज़िंदा खुदा के कदमों में है, उसके कलाम में है, क्योंकि उसका कलाम हमारे राह के लिए रोशनी है। इसी तरह असाया 49 में बोला गया है कलाम है कि ऐ सयून को खुशखबरी सुनाने वाली ऊंचे पहाड़ पर चढ़ जा, और ऐ यरूशलेम को बशारत देने वाली ज़ोर से अपनी आवाज़ बुलंद कर,
خوب پکار اور مت ڈر کیونکہ میں تیرے ساتھ ہوں۔ اس خوشخبری کے کلام کو دنیا کی انتہا تک چلتے چلتے پہنچانا ہے کیونکہ خدا آنے والا ہے۔ وہ دیکھو خداوند بڑی قدرت کے ساتھ آنے والا ہے، ہمیں وہ بڑے جلال کے ساتھ آنے والا ہے اور وہ عدالت کرنے کے لیے آنے والا ہے۔ ہمیں اپنی عدالت کے لیے تیار رہنا ہے تاکہ ہم پورے اتریں، ہم اس کے ساتھ جانے والے بنیں کیونکہ خداوند ہمارا زندہ خداوند، ہمیں زندگی دینے والا خداوند نہ وہ تھکتا ہے، وہ نہ ماندہ پڑتا ہے۔ ہمیں صرف خدا کے کلام پر توجہ کرنی ہے۔ جو کوئی اپنے جسم کے لیے بوتا ہے وہ جسم کی ہلاکت کی فصل کاٹے گا، اور جو روح کے لیے بوتا ہے وہ روح سے ہمیشہ کی زندگی کی فصل کاٹے گا۔ پریز دی لارڈ۔ یہ ہمارے خدا کا، جب ہم روح کے سبب سے زندہ ہیں تو ہمیں روح کے موضوع چلنا بھی ہے، ہمیں کلام پر چلنا ہے، ہمیں کلام پر توجہ کرنی ہے تاکہ خدا کا کلام ہماری زندگیوں میں پورا ہو۔ وہ ہمیں ہمیشہ قہر سے بچاتا ہے، وہ ہمیشہ ہمیں صداقت کی راہوں پہ لے چلتا ہے اور اس کی رہنمائی کرتا ہے۔ فانی خوراک کے لیے محنت نہیں کرنی بلکہ ہمیں ہمیشہ کی زندگی پانے کے لیے کلام پر توجہ کرنا ہے، جو ہمیشہ کی زندگی ہمارے ساتھ ہے، جو ابدی روٹی دیتا ہے، وہ زندہ کلام ہے۔ ہم نے صرف کلام پہ کھڑے رہنا ہے، یہی کلام ہمیں بچائے گا۔ یہی کلام، جس طرح خداوند یسوع مسیح کو بھی آزمایا گیا تو خدا نے کلام بولا، خدا تو خود کلام تھا، پر خدا نے بھی بولا، شیطان کو اس نے ڈانٹا کہ میں روٹی ہی نہیں سے انسان زندہ رہتا۔ اسی طرح ہمیں بھی یہ اختیار دیا گیا ہے کیونکہ ہمیں بھی یہ کلام دیا گیا ہے۔ یہ کلام آج ہمارے منہ میں ہونا چاہیے تاکہ ہم آنے والے وقتوں پلوں میں اس کلام کے ذریعے سے مقابلہ کر سکیں۔ ہمیں جس طرح افسیوں اس کے 6 باب کی 10 آیات کے سارے ہتھیاروں اختیاروں کو لینا ہے۔ ہمیں یہ دنیاوی جنگ نہیں لڑنی، ہمیں گوشت کی جنگ نہیں لڑنی، ہمیں روحانی روحوں کی جنگ لڑنی ہے۔ اس کے لیے ہمارے پاس کلام، زندہ کلام جو 2 دھاری تلوار ہے، یہ ہر وقت ہمارے منہ میں، ہمارے ہاتھوں میں ہونا چاہیے۔ ہمیں صرف کلام سے بھرنا ہے اپنے آپ کو تاکہ آنے والے وقتوں میں ہم مقابلہ کر سکیں۔ جس طرح دنیا میں کہتے ہیں کوئی حالات خراب ہو جاتے ہیں تو جلدی کہتے ہیں جی وہ کھانا جمع کر لو، یہ کر لو، سب کچھ کر لو۔ جب یہ 2020 تھا تو ٹوائلٹ رول نہیں مل رہے تھے، وہ جمع کر رہے تھے لوگ، جہاں جاتے تھے سٹوریج میں وہ ہوتے نہیں تھے، یہاں تک قہر پڑ گیا تھا۔ لیکن جب قہر کا وقت آنے والا، اس کے لیے صرف ہمارے پاس یہ کلام ہوگا، یہ ذخیرہ جو نہ ختم ہونے والا اگر ہمارے اندر پڑ جائے گا تو ہمیں کسی چیز کی کمی نہیں ہوگی کیونکہ وہ ہمارے ساتھ رہے گا، اس کا کلام ہمارے ساتھ رہے گا۔ وہ جب کلام خود ہے، تو جب خدا ہمارے ساتھ ہے تو وہ ہمیں بچائے گا، وہ ہمیں چھڑائے گا، وہ ہماری مدد کرے گا۔ خدا کا زندہ کلام لے لو تاکہ ہم بچائے جائیں۔ اس کلام ہی کے وسیلے سے ہم بچیں گے کیونکہ کلام ہمارے لیے روشنی ہے اور ہم کبھی اندھیرے میں نہیں رہیں گے۔ خداوند ہمیں اس کلام کے وسیلے سے برکت دے، قوت دے، طاقت دے، حکمت دے تاکہ ہم ہمیشہ کلام پہ توکل کریں۔ اے باپ، آج کے دن ہم تمام بیماروں کو آپ کی حضوری میں رکھتے ہیں کیونکہ آپ ہی نے تو لکھا ہے، آپ ہی کا کلام تو کہتا ہے کہ میں ہی تجھے شفا دیتا ہوں، تو شفا میں ہی دوں گا۔ تو باپ ہونے دے کہ آج سب آپ کے اس کلام کو اپنی زندگیوں پہ اپلائی کریں تاکہ وہ شفا پائیں۔ آج ہم سب ان کے لیے گیپ میں کھڑے ہو کر باپ جی اس کلام کو ان کے لیے لیتے ہیں تاکہ وہ سب شفا پائیں کیونکہ شافی آپ ہو، اور آپ ہی نے تو کہا کہ میں تمہیں شفا دوں گا، تو آپ دیں گے باپ جی، آپ سب کو شفا دیں گے۔ خدا جو سفر میں ہیں ان کے سفر مبارک کریں کیونکہ آپ ہی نے تو کہا میں اب سے لے کر ہمیشہ تمہارے سفر میں تمہارے ساتھ رہوں گا۔ تو خدا جی آپ کا کلام سب کے لیے مانگتے ہیں، اس کلام کو سب کے لیے لیتے ہیں تاکہ خدا جی آپ کے وعدے اٹل ہیں، سچے ہیں، برحق ہیں، وہ پورے ہوں گے کیونکہ آپ تو خود اپنا پاک کلام پورا کرنے کے لیے بے تاب رہتے ہو باپ۔ ہم اس کلام کو لیتے ہیں خداوند، جن کے پاس آج خداوند جی گھر میں کمی دستی ہے، خداوند جی یسوع کے نام سے پوری ہو، دور ہو جائے اور وہ کمیاں پوری ہوں کیونکہ آپ ہی نے تو کہا ہے کہ جو گھر
दुआ करता है वो कभी नहीं डूबेगा, मैं उनके साथ रहूँगा। ऐ बाप, उन्हें रोज़ की रोटी देने का आपने वादा किया है। खुदावंद सबके लिए इस रोटी को माँगते हैं जो अबदी है और ज़िंदगी की रोटी है बाप, उन्हें बख्श दे ताकि आपका कलाम पूरा हो बाप जी। खुदावंद सब पर रहम करें, तमाम घरों के खित्ते भरे रहे कुदूस बाप, कभी किसी चीज़ की कमी ना हो, क्योंकि आपके तालिब कभी किसी चीज़ के तालिब नहीं होते। आप तो उन्हें नींद में दे देते हैं, आपके वादे हैं, आप उन्हें शर्मिंदा नहीं होने देते बाप। अपने कलाम की खातिर बाप जी सब पर रहम करें, सबको बरकत दे खुदाम, सबकी मदद करें, रहनुमाई करें खुदाम जी। तमाम मुक़द्दसीन के लिए खुदाम जी, तमाम पास्टर्स के लिए खुदाम जी, तमाम रहनुमायों के लिए जो खुदाम जी आपकी खिदमत को करते हैं और आपके इस कलाम को दुनिया की इंतहा तक पहुँचाना चाहते हैं, उनके लिए वसाइल को मांगते हैं, उनके लिए कुदरत को, ताकत को, हिकमत को, सब के लिए मांगते हैं और अपने अल्लाही ख़ज़ानों से उनकी ज़रूरियात को पूरा करें, क्योंकि जो खुदाम जी आपका टाइम आपको देते हैं और आप भी उन्हें कभी मायूस नहीं करते बाप जी। आप उनके साथ साथ चलते हैं और उनकी मदद करते हैं। खुदाम सबकी रहनुमाई करें, अपनी कुदरत से भर दें, अपनी ताकत से भर दें बाप, सबकी मदद करें प्यारे बाप जी, सबके साथ हो प्यारे बाप जी। आपका ज़िंदा कलाम हमेशा हम सबके साथ रहे और हमारी हिफाजत करे, यीशु नाम में आमीन। यकीनन भलाई और रहमत उम्र भर हम सबके साथ साथ रहेगी और हम हमेशा अपने खुदावंद खुदा के घर में सुकूनत करेंगे। आमीन आमीन।